ला मत डर्राबे। अउ 300 के रिचार्ज मरवाबे गंगा। कइसे करही? अब्बड़ दिन बाद आ हस गंगा। हाँ। जल्दी आबे केहेंव दाऊ जी। काबर? अउ घूमे ल जाथे का दाऊ जी हो? त ओकर आखिर का भोको तक थक। अरे काला कोसक दे रिहिस। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। आजकल तोर बात ला देखथों त बहुत ज्यादा बोलथस ते यार। नवा नवा सीखत ना दाऊ जी। अइसे? हो। लेकिन जब से ते मोर के ड्यूटी करत हस, हाँ। अभी तक के पैसा के हिसाब कइसे नहीं बतास रे? पैसा के हिसाब कथो दाऊ जी? अउ का के बारे में रे? जतिक गांव वाले मन लेगे रिहिस ना दाऊ जी, सब कोई वापस कर डरिस दाऊ जी। जतना झन कर्जा म पैसा लेगिन, पूरा जमा कर दे? जमा कर डरिस दाऊ जी। अरे शाबाश दरोगा, शाबाश यार। दाऊ जी। हाँ जी। फेर एक झन अउ गरीबिन बाई अभी तक पैसा ल वापस नी लाने हे दाऊ जी। का? ते ओला पैसा दे हस रे? हाँ दाऊ जी। अरे पागल, ओ पहिली पैसा लेगे, ओकर घर मोर करा गिरवी हे, ते ओला पैसा देथस पागल। दाऊ जी, ओ मोर करा आय रिहिस, बहुत गिड़गिड़ाइस दाऊ जी। हाँ। तहन मैं दे देंव दाऊ जी। कतिक पैसा देस रे? 5000 देहूं दाऊ जी, 5000। 5000 दे पागल हे। अउ दाऊ जी, सुन ना, ओ 5000 देहूं नी दाऊ जी, हाँ। ओमे एक ठन जीरो अउ बढ़ा देहूं दाऊ जी। ते 5000 दे हस, एक ठन जीरो बढ़ा देस। हाँ। तब पैसा लेगे पहिली बराबर दस्तखत करथे, तब ओला पता नहीं चले होही रे। दाऊ जी, जब ओला दस्तखत करे बोलेंव ना दाऊ जी, त अंगठा ला देखाइस दाऊ जी। हाँ। तहन मैं समझ गेंव, हाँ। ए पढ़े लिखे नहीं हे कहिके। ओमे ना एक जीरो अउ बढ़ा देंव दाऊ जी। अरे दरोगा, ते एक जीरो नहीं बढ़ा हस, बल्कि 5000 हे पूरा 45,000 बढ़ा दे हस। अरे ओला 5000 न बल्कि 50,000 बन गे रे। हाँ दाऊ जी, मैं लेकिन ये बता, वो कतना पैसा दे हे, कतना ला बचा हे रे? दाऊ जी, वो अभी तक एको पैसा वापस नहीं करे हे दाऊ जी। का? एको पैसा अभी तक वापस नहीं करे हे दाऊ जी। एक काम करथन दरोगा, अरे ओकर घर में चढ़ाई करके पैसा वसूल के लाथन रे। हाँ दाऊ जी। चलो फिर चलथन। अरे मंत्री। जी दाऊ जी। तहूँ चलो बेटा हमर साथ में। हाँ दाऊ जी। चलो फिर चलथन रे। ये दरोगा। हाँ। मंटोरा बाई घर आ गे। मंटोरा बाई घर आ गे। आवाज लगा न यार। हाँ। अरे मंटोरा बाई। आई, आई दरोगा। ओ मंटोरा बाई। हाँ दरोगा साहब। हम लोग पैसा के लिए आए हैं, पैसा के लिए। पैसा तो अभी मोर करे नहीं है दरोगा साहब। पैसा नहीं है? हाँ दरोगा साहब। अरे मंत्री, ये तो पैसा नहीं है कथे यार। पैसा नहीं कथे? का यार? हाँ, पैसा नहीं वो। हाँ मंत्री। होही तान जमा कर दूं ना। हाँ मंत्री। तुरंत। हाँ। भेजवा देबे। हाँ, होही तान दिही ना यार। हाँ यार। हमर का जाथे? हमर का जाथे? जाही तेकर जाही। जाही तेकर जाही। होही तान दे दिही ना यार। होही तान दे दिही ना यार। हमर का जाथे? हमर का जाथे? जाही तेकर जाही। जाही तेकर जाही। हमर का जाथे? हाँ। जाही तेकर जाही। तोर का जाही बे? तोर का जाही रे? जाही ते मोर जाही ना। अभी पीरा जाथे दाऊ जी। गरीबिन बाई घर में हे? हावे ना दाऊ जी। पैसा दिस? नहीं दिस दाऊ जी, नहीं हे कहि दिस। त का तुमन छेरछेरा नाचे ला होबे? चालू बस कर रहे हैं दाऊ जी। एदे फटाका फोड़िस त डर्रा भगा गे। अरे मंत्री, हाँ। एक काम करो, तुम दोनों गेट में ड्यूटी करो, पैसा मैं वसूलथों रे। ठीक है दाऊ जी। अरे ए मंटोरा बाई। आई दाऊ जी। चलो, ये तो अच्छी बात है कि ते मोला पहचानत हस। आप मोला कैसे भूल जाहूं दाऊ जी? अउ तोला ये भी याद होही मंटोरा बाई। का बात है दाऊ जी? कि ते मोर कले पैसा ला हस। हाँ दाऊ जी। याद है ना? हाँ दाऊ जी। अउ तोला ये भी याद होही मंटोरा बाई कि ते मोर कले कतिक पैसा ला हस। 5000 रुपया ला ला हों दाऊ जी। का बोले? 5000 रुपया ला ला हों दाऊ जी। ले कर ले बात बुढ़िया के। लगथे उम्र के साथ साथ एकर दिमाग भी सठिया गे। मंटोरा बाई, ते मोर कले 5000 नहीं, बल्कि पूरी 50,000। दाऊ जी, ये आप मन का कहत हो दाऊ जी? ये गरीबिन भला 50,000 रुपया के का करही दाऊ जी? जतिर के मोर शक्ति हे आज मैं वतिर के भक्ति ला करे हों दाऊ जी। लेकिन आप मन 5000 ला 50,000 रुपया बढ़ात हो, ये गरीबिन बर तो साक्षात अन्याय हे दाऊ जी। मंटोरा बाई, ये दाऊ तोर रामायण सुने बर नइ आए हे। अरे अपन पैसा लेगे बर आए हे, पैसा। मोर हाथ में दे दे मोर पैसा, मैं तोर घर ले 911 हो जाहूं। दाऊ जी, मैं कब कहत हों दाऊ जी कि आपके पैसा ला वापस नहीं करों करके दाऊ जी, लेकिन आप मन 5000 ला 50,000 रुपया बनात हो, ये गरीबिन भला ओतना मोटा रकम ला कैसे चुकाही दाऊ जी? नहीं दाऊ जी, आपसे लिखाई पढ़ाई में भोरहा हो गे दाऊ जी, आप मन 5 के जगह 50,000 डाले दाऊ जी। मंटोरा बाई, ते का सोचे होबे? अरे दाऊ के पैसा हे, खा के हजम कर देहूं, दाऊ कुछ नहीं करही करके। अरे चाहे तो ये दाऊ तोला जिंदा जमीन में गड़ा भी सकत हे। वाह दाऊ जी, अरे मैं तो तोला भगवान के दर्जा देत रहों दाऊ जी, लेकिन ये तो मोर भूल हे दाऊ जी। ते भगवान नहीं, ते शैतान हस दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी, ते का सोचे होबे कि गरीबिन तो अंगूठा छाप हे, अगर तड़ से बात करों तो 5 के जगह 50 कर दे करके। लेकिन ये तोर भूल हे दाऊ जी, हालांकि मैं तो अंगूठा छाप हों दाऊ जी, लेकिन 5 अउ 50 में अंतर मैं जान लेथों दाऊ जी। मंटोरा बाई, जे दिन तोला पैसा के जरूरत रहिसे, मोर से सर झुका के पैसा बर आए, त मोर पैसा मैं मांगे बर आहों, मोर से सर उठा के। 9 महीना ले कोख में रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम जब देखथे तोला, दाई कोनो कहिथे जी। बाप के पगड़ी के बाई बनाथे, कइसनो अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तो, झन भूलो माँ बाप ला। झन भूलो माँ बाप ला। झन भूलो माँ बाप ला। दाऊ जी, ए आप मन का बोलत हो दाऊ जी? आज मैं तोर चरण के कसम खा के कहत हों दाऊ जी, जो 5000 हरे दाऊ जी, आप मन 50,000 झन बना दाऊ। वाह दाऊ जी, आज तोर धन, तोर दौलत, तोर महल अटारी किते गुरूर दिखात हस दाऊ जी। सच में तो मैं तोर माँ के समान हों दाऊ जी। का बोले? ते मोर माँ? अरे ते तो मोर घर में नौकरानी बने के काबिल नहीं हे। वाह दाऊ जी, आज तोर धन, तोर दौलत, तोर महल अटारी के अत्ता गुरूर दिखात हस रे कमीना। आज ये माँ के समान ला नहीं समझ सकत हस रे कुत्ता। दाऊ जी, आज ये महतारी ला मारत हस, पीटत हस, ये महतारी के आंसू ला गिरात हस दाऊ जी। एक दिन अइसे नौबत आही दाऊ जी कि महतारी के आंसू के कीमत चुकाए बर लगही दाऊ जी। का बोले मंटोरा बाई? अरे जितना आंसू तोर जमीन में नहीं गिरे हे, अरे ओकर से ज्यादा ये दाऊ इंसान मन के खून बहाए, खून। अरे ते तो खून बहाए होबे रे हत्यारा। अगर ये माँ, ये महतारी ला समझ जतेस ना दाऊ जी, ते आज ये महतारी पर ते अत्याचार नहीं करतेस दाऊ जी। वाह रे मंटोरा बाई, ते मोर पैसा भी नहीं देथस, ऊपर से मोला राम कथा सुनाथस। नहीं दाऊ जी, नहीं दाऊ जी। महतारी ला मार मार के रोवत हवस आघू जी। एक दिन मौका पड़ही दाऊ जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी, पछताना पड़ही तोला पाछू जी। का होगे बेटी? तोला ला काबर मारत हे माँ? मैं तोला का बतावँव राधिका? माँ। मैं तोर भाई के पढ़ाई करे बर करके 5000 रुपया ला लाय रहेंव बेटी। आज मैं 5000 रुपया ला नइ पटा सकेंव राधिका। दाऊ जी घर में आके चढ़ाई कर दिस बेटी। तेकर सेती कथे घर ला छोड़ के तैं भाग जा राधिका। तोला छोड़ के कइसे चले जावँव माँ? नहीं राधिका, तैं भाग जा बेटी। नइ जावँव, नइ जावँव, नइ। नहीं राधिका। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। तैं मोला ये बता, जब ये बुढ़िया ला मैं हैंडल लगात रहेंव, त एक लड़की आके ओकर से लिपट गे। अरे वो लड़की कोन रे? दाऊ जी, ए गरीबिन बाई के बेटी राधिका हे, राधिका दाऊ जी। राधिका? हाँ दाऊ जी। अरे तितली हे साली, तितली रे। अउ तैं हा भोंगरा। अरे ए मंटोरा बाई। का बात हे दाऊ जी? ये बात अगर मोला पहिली पता होतिस ना, अरे तोला हेंटर का एक उंगली भी नइ लगातेंव मंटोरा बाई। ए आप मन का बोलत हो दाऊ जी? लेकिन आज के बाद तोर घर में हर रोज दिवाली मनाए जाही, दिवाली। ए आप मन का कहत हो दाऊ जी? अरे आज के बाद तोर घर में हर रोज खुशियाँ ही खुशियाँ ही। ए आप मन का बोलत हो दाऊ जी? मात्र तोला मोर एक बात मानना पड़ही मंटोरा बाई। वइसे वो का बात हे दाऊ जी? ये जो तोर पीछे तोर बेटी खड़े हे ना? हाँ दाऊ जी। अरे वो तोर बेटी ला मोर हवाले कर दे मंटोरा बाई। ये जबान में कइसे ला लेस रे कमीना? अरे जेन पइसा के खातिर मोर बेटी ला तोर हवाले कर दों। अरे तैं काला जानबे दाऊ जी, ये गरीबिन के सबसे बड़े धन तो मोर बेटी हे दाऊ जी। आज मैं मोर बेटी ला तोर हवाले कर दों। अरे ये महतारी ला तो मर जाना पसंद हे दाऊ जी, लेकिन मोर बेटी ला हरगिज तोर हवाले नइ करँव दाऊ जी। ए मंटोरा बाई, अरे इलाका में कोई मोर से सर उठा के बात नइ कर सके। तैं मोला गाली देथस, मोला, ये दाऊ ला का समझ के रखे हस? अरे यार, तैं मोला गाली देथस ना, आज तोर गाली के देख, ओकर बदला तोर बेटी का करथों मैं हा। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। तैं रस्सी ला बेटा। लाहूँ ना दाऊ जी। एक काम करबे रे। हाँ दाऊ जी। अरे वो रस्सी से बुढ़िया के हाथ ला बांध दे अउ खूंटा में लटका दे रे। ठीक हे दाऊ जी। जल्दी कर, पइसा मैं वसूलहूँ अब रे। अरे भाई। ए दरोगा साहब, अइसे मत कर दरोगा साहब। चल पइसा के खातिर अपन ईमान ला मत दे दरोगा साहब। अउ ले अइसे मत कर दरोगा साहब, अइसे मत कर। नहीं दरोगा साहब, अइसे मत कर दरोगा साहब, अइसे मत कर दरोगा साहब। दाऊ जी, दाऊ जी, अभी अच्छा नइ करत हो दाऊ जी। तोला का होगे बे? ए महतारी तो सही ला सही बतात हे दाऊ जी। 5000 ला 5000 करके झूठा बोलत हो दाऊ जी कि 50,000 करके दाऊ जी। तोला कोई पागल कुकुर तो नइ काटे हे रे? दाऊ जी, आपके पास का कमी दाऊ जी? धन दौलत, शोहरत, महल अटारी, पैसा रुपया सब हे दाऊ जी। दाऊ जी, ए गरीब परिवार हे, महतारी ला छोड़ दे दाऊ जी, जान दे दाऊ जी, जान दे दाऊ जी। त मोर करा सबो चीज हवे, त का मैं फोकट में बांट देंव रे? दाऊ जी, आप महतारी के कीमत ला का जानहू दाऊ जी? आपके पास महतारी रहतिस ना दाऊ जी, तब महतारी के कीमत ला जानते दाऊ जी। तहूँ कोनो आसमान ले नइ टपके हस दाऊ जी, तहूँ कोनो महतारी के कोख ले जनम ले हस दाऊ जी। मोरो एक ए मोरे नमक खाए हरामखोर हा, अउ गुन बुद्धि के। दाऊ जी, मोरो एक बात हे, कान खोल के सुन ले दाऊ जी। मौत बर कई रास्ता हे दाऊ जी, लेकिन जनम ले बर एक रास्ता हे, वो हे महतारी दाऊ जी। अगर मोला पता रहतिस ना दाऊ जी, आप गरीब परिवार ऊपर अत्याचार करके धन जमा करथो ना, मैं आपके साथ नइ देतेंव दाऊ जी। का बोले? हाँ दाऊ जी। तैं मोर साथ नइ देते? नइ देतेंव दाऊ जी। तो हरामखोरे सकल लेके इहाँ दफा हो जा। अगर कोई भी राह म दिखाई देबे, वही तोला खंडन। ए काली कालवे दाऊ जी, मैं खुद तो नौकरी ला लात मार के जात हूँ दाऊ जी। अरे दरोगा। हाँ दाऊ जी। भगा पागल ला रे। पढ़े लिखे हों दाऊ जी, कहीं भी नौकरी कर लूँ, पर तोर पास कदापि नइ करँव दाऊ जी। अरे जा ना यार, भोंगरू साले, संगवारी के छोड़त हूँ। तहूँ मारबे ना बे। अब मारहूँ त तोला अरसा रोटी खवाए बुलाहूँ ना बे। अब ये मर जाही ते। खवा ल बलाही पागल ह। भागे दाऊ जी। दाऊ जी, ए दाऊ जी, ते मोर माँ ला काबर मारत हस दाऊ जी? मोर माँ के अइसे का गलती होगे दाऊ जी? ते मोर माँ ला मारत हो दाऊ जी। राधिका। हाँ दाऊ जी। शायद तोला पता नहीं हे ना कि तोर माँ मोर से कर्ज में 50,000 पैसा ले गे हे। जे जमा नहीं करत हे, ओकर कारण ओला मार पड़त हे राधिका। दाऊ जी, ते मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। मैं तोर पाँव परत हों दाऊ जी। मोर माँ ला छोड़ दे दाऊ जी। त ते तोर माँ के रिहाई चाहत हस? हाँ दाऊ जी। अरे तोर माँ के रिहाई में मोर एक ठन शर्त हे राधिका। कैसन शर्त? अगर वो शर्त ते पूरा कर देबे तो तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, मैं तो तोर शर्त ला तो माने बर मान हों दाऊ जी। अगर तोर शर्त माने के लइक होही, त मैं जरूर मानहूँ, अन्यथा नहीं मानों दाऊ जी। राधिका, अरे कान खोल के सुन ले कि ये दाऊ ला ना सुने के आदत नहीं हे राधिका। अब मोर शर्त ये हे, अरे मोर शर्त ये हे, अगर ते अपन आप ला मोर हवाले कर दे, मोर रानी बन जा, तोर माँ आजाद हो जाही। दाऊ जी, ए ते का कहत हस दाऊ जी? जे रिश्ता बन नहीं पाय, ते रिश्ता के बात करत हस दाऊ जी। दाऊ जी, अगर मानबे ते ना, एकर ले एक ठी बढ़ के अउ रिश्ता हे दाऊ जी। एकर से बढ़ के रिश्ता हे? हाँ दाऊ जी। अरे वो कौन सा रिश्ता हे राधिका? दाऊ जी, आज मैं तोर कलाई में राखी बांधे हूँ दाऊ जी। ते मोर भाई बन जा, मैं तोर बहन। दाऊ जी, ए आप मन का बोलत हो दाऊ जी? ए आपके जुबान में शोभा नहीं दे दाऊ जी। वो तो तोर बहन बेटी के समान हे दाऊ जी। अरे ओला गंदा नियत से देखत हो। आप मन अपन मन में पाप मत रखो दाऊ जी, मत रखो। ए बुढ़िया, ते का सोचत हबे कि ये दाऊ तोर बेटी ल पसंद करथे, एकर मतलब का ओला शादी करही? अरे ओला शादी करके बीवी नहीं बनाओं, अरे शादी करके बीवी नहीं, ओला मैं रखेल बनाहूँ, रखेल। मार कमीना, वो तो तोर बहन बेटी के समान हे रे कुत्ता। ओला गंदा नियत से देखत हस। अरे तोर दाऊ ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ए बुढ़िया, अगर मैं तोला कांटा किलो में वजन करहूँ, 25 किलो हवे, 25 किलो के, 50 हाउस के बात करत हस। अरे राधिका, ते मोर कहना मानबे कि नहीं मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। शायद तोला पता नहीं हे राधिका। अरे तेरी गम तेरी कसम, अरे तेरी गम तेरी कसम, हमें जान से प्यारा है और तेरी खूबसूरती ने राधिका बेमौत हमको। दाऊ जी, अरे मत छेड़ किसी लड़की को, पाप होगा। एक ना एक दिन तू भी किसी लड़की का बाप होगा। नहीं राधिका, तैं घर ला छोड़ के भाग जा बेटी। नहीं जा सकूं माँ, नहीं जा सकूं माँ। मैं तोला अकेला छोड़ के नहीं जाऊं माँ। नहीं बेटी। तोला अभी तक समझ नहीं राधिका? अरे चाहे तो दाऊ तुमला दुनिया से दोनों झन ला मिटा भी सकथे। अरे अभी भी समय हे, ते मोर कहना मान जा राधिका, मोर कहना मान जा। मरना पसंद करहूं दाऊ जी, पर तोर बात ला नहीं मानों। का बोले? ते मोर कहना नहीं मानस? नहीं मानों दाऊ जी, नहीं मानों। अरे जिंदगी भर पछताबे, कैसे मोर कहना? बेटी ला छोड़ दे दाऊ जी, मैं तोर पाँव परत हूँ दाऊ जी, ऐसे मत कर दाऊ जी, नहीं दाऊ जी, ऐसे मत कर दाऊ जी। राधिका, अरे बेटी राधिका। वाह रे कमीना। आज तो ते हद कर देस रे कुत्ता। आज तो ते मोर बेटी के तन के कपड़ा ला खींचत हस रे कमीना। अरे तोर असन दाऊ ला तो धिक्कार हे दाऊ जी, धिक्कार। अरे राधिका, अरे अभी भी समय हे राधिका। अरे मोर कहना मान जा, मोर हवेली में रबे, रानी बन के राज करबे राज। वाह रे कुत्ता, आज ते मोर तन के कपड़ा निकाल के कहिथस के बात मान कहिके। राधिका मरना पसंद करही, पर तोर बात ला नहीं माने। तो कान खोल के सुन ले राधिका, अरे जिसने भी हाँ कहा, अरे जिसने भी हाँ कहा, अरे उसकी जिंदगी संवर गई, और जिसने ना कहा, खुदा कसम, उसकी जिंदगी बर्बाद हो गई। अरे पापी, तोला अतिक का चीज के गुरूर अउ घमंड होगे? तें अतिक अत्याचार करत हस। तोला वही राजमहल अउ बाग बगीचा, अउ वही तो कल्याण, अउ वही तो धन दौलत में अतिक प्यारा हे ना। ए राधिका तो मैं कक्कार कक्कार के थूकही, पर तोर बात ला नहीं माने रे कमीना। राधिका। बेटी राधिका। राधिका। भैया, कहाँ चले रे भैया? भैया, तोला आए बर लेट कैसे हो गिस भैया? वाह राधिका, आज रक्षाबंधन के दिन करके साड़ी ला मैं तोर बर लाए हंव राधिका। ए का होगे राधिका? भैया, राधिका। ते ए मोर हालत के जिम्मेदार ला जानना नहीं चाहस के भैया? बता राधिका। भैया, राधिका। मोर से वादा कर भैया। वादा है राधिका। कि ओकर से जरूर बदला लेबे भैया। जरूर बदला लूहूं राधिका। भैया। राधिका। ते ओकर नाम जानना चाहत हस ना भैया? हाँ, मोर बहिनी। भैया, वही कुत्ता कमीना दाऊ जी तो हे भैया। राधिका, राधिका, राधिका! राधिका, राधिका, वाह राधिका, आज तो रक्षाबंधन के दिन हे करके साड़ी ला मैं तोर बर लाने रहेंव राधिका। वाह राधिका, आज ये साड़ी तोर बर कफन बन गे बहिनी। राधिका, एक बार तो उठ जा राधिका। राधिका, आज ये तोर खून के कसम हे मोर बहिनी, जेन भी तोला ये स्थिति में लाए हे, आज मैं वो तोला दुनिया से मिटा दूं राधिका। राधिका, राधिका, हाँ राधिका, माँ, माँ। राधिका! हे भगवान! मैं इस दुनिया में का पाप कमा रहेंव मालिक? आज मोर से पहले मोर बेटी ला अपन पास बुला लेस भगवान। राधिका! माँ, आज मोर बहिनी ला का होगे माँ? मैं तोला का बतावं रे मोर लइका। हाँ माँ। मैं तोर पढ़ाई करे बर करके हाँ माँ। दाऊ जी कर ले 5000 रुपया ला लाय रहेंव बेटा। आज मैं 5000 रुपया ला नइ पटा सकेंव आकाश। मैं 5000 रुपया मोर बेटी के जी के काल बन गे बेटा। वाह माँ, आज मैं मोर बहिनी के मौत के कारण बन गेंव माँ। नहीं बेटा। हाँ माँ, आज तो मोर जइसे भाई ला धिक्कार हे माँ। ये तैं का कहत हस रे मोर लइका? तैं अइसन झन बोल बेटा। हाँ माँ, ना मैं रायपुर शहर पढ़े बर जातेंव माँ, ना आज मोर बहिनी के हालत होतिस माँ। नहीं बेटा, नहीं बेटा। आकाश। हाँ माँ। जा बेटा, पटेल बबा करा ये खबर ला पहुंचा दे आकाश। हाँ माँ। कि राधिका बेटी अब ए दुनिया में नहीं रहिस बेटा। हाँ माँ। गांव के चार झन सियान ला बुला के ला ले बेटा। हाँ माँ। पटेल बबा। बबा, मैं आकाश हरों बबा। का बात हे आकाश? बबा, आज मोर घर में मोर बहिनी राधिका के खून होगे बबा। ये कइसे गोठियाथस आकाश? हाँ बबा। अउ ये खून के करइया कोन हे जी? बबा, तैं तो जानतेच हस बबा, आज हमर गांव में ओ दाऊ जी के कितना अत्याचारी बढ़ चुके हे बबा। आज 5000 रुपया के कारण आज वो मोर बहिनी ला मार डरिस बबा। बात बोलत हस, सही वाला बात हे आकाश। हाँ बबा। सही बात हे, चंडाल बेईमान दाऊ जी हे ना, हमर इलाका, हमर गांव ला अइसन अपन दादूस में काबिज में करके रखे हे। हाँ बबा। जइसने मन में आथे, वइसने कर लेथे। पर आकाश, तेहा तो एक शिक्षित लइका हस, ते का करना चाहत हस बाबू? बबा। हाँ। मोर तो मन अइसे करथे बबा, जाके ओ दाऊ जी ला मार देंव बबा। नहीं आकाश, कानून ला अपन हाथ में लेना अच्छा बात नहीं हे बाबू। हाँ बबा। उही कानून के सहारा लेके ओला सजा दिलवा, ज्यादा अच्छा रही। हाँ बबा। हाँ। बबा, आज मोर घर में मोर बहिनी के लाश माड़े हे बबा। आज कम से कम दू झन आदमी ला भेजतेव तो ओकर अंतिम संस्कार ला कर देतेंव बबा। ठीक हे आकाश। हाँ बबा। अउ आकाश। हाँ बबा। ते रायपुर तरफ पढ़े गे रहे त कोई फारम डाले रहे का बाबू? हाँ बबा। वो एक लिफाफा आहे मोर करा, देख लेबे बाबू, का चीज के हरे ते। ले ठीक हे, मैं अब थाना फोन लगावत हूँ। पानी ला झन बनाबे। राधिका, मैं तोला बेटा बरोबर राखे लइका। आज ते मोर घर ला छोड़ के चले गे। एक बार तो आँखी ला खोल के देख ले राधिका। ये तो महतारी के का होई बहिनी। बेटी राधिका। भूले चुके ये जिंदगी के बातें, कभू बुरी घाम खावे, कभू दिन अउ रात हे, कभू बुरी घाम खावे, कभू दिन अउ रात हे। करम करे जा, करम करे जा, ये किस्मत के खेल हे। जीता जिंदगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिंदगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। जीता जिंदगी जब तक रही, जब तक दिया मा तेल हे। काबर समय